देखो संगवारी हो, घर जात हे अनीस ह। हो गए? बीच में रखे ले, एक साइड हो सकता। पाँव परे लगही का अनीस? अरे दादी। वहाँ पे। ले, ले, रहन देते का, लेके चला जा। और बांध देते तो बने होते इसका आराम से। काला। नहीं, ले। घर जात हे अनीस ह। हाँ, बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। त संगवारी हो, अभी ना मैं हा ना मुठिया रोटी बनात हूँ। हमर छत्तीसगढ़ के रोटी हे मुठिया रोटी अउ अंगाकर रोटी, ये दोनों हमर छत्तीसगढ़ के रोटी हरे। त अभी ना मैं मुठिया रोटी बनात हूँ संगवारी हो। ये देखो, चूल्हा में बनात हूँ मुठिया रोटी ना। त मुठिया रोटी कोन कोन ला पसंद हे, तेला कमेंट में जरूर बताहू, है ना। मोला तो अच्छा लगथे मुठिया रोटी, मस्त तिली के फोरन दे के बघार दे ओला, त एक नंबर लगथे मुठिया रोटी ह। अभी ना घर में कोई नहीं है, सब झन ह बाड़ी में गे हे, शायद गाय मन ला पानी पियात हे। अउ हमर यहाँ सगा है ना अनीस, तेला छोड़े बर जाही आज। एदे गाड़ी में जाही, एदे गाड़ी में आज छोड़े बर जाही ओला। शीतकालीन छुट्टी रहिस ना संगवारी हो, त आए रहिस हे अनीस ह हमर घर शीतकालीन छुट्टी मनाए बर। त आज घर जाही, त माँ ह बोलत रहिस हे कि तिली लड्डू भी बना दूँ जोरे बर कहिके। अउ हमर घर बोइर फरे ना, वहू ला जोरहूँ कहि कहत रहिस हे माँ ह। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। जेन संगवारी मन नया होहू, वो मन जल्दी जाओ अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। मुठिया रोटी बनत हे ओ डहार, अउ मुनगा दाल अउ मुनगा के सब्जी बनाए हँव संगवारी हो। त दाल अउ मुनगा सब्जी खाबो अउ मुठिया रोटी खाबो। त चलो वीडियो में बने रहो। ये देखो मुठिया रोटी बनत हे मस्त। ये दे माँ ह कहाँ बाड़ी गे रेहेस का माँ? हाँ। कहाँ रे वा? आई जोरे बर? संगवारी हो, आज ना अनीस ह घर जाही, शीतकालीन छुट्टी मनाए बर आए रहिस हे बेचारा ह। त स्कूल ह खुल गे हे, अब जाही घर। ये दे बोइर टोर के ला हे बे माँ ह बाड़ी ले, बहुत बड़े बड़े हे संगवारी हो बोइर ह, हाथ देखो बहुत सारा हे बोइर। गुड्डी घर बर घलो लेग जाही कहिके। हाँ। सरिता घर जाही त। ओ घर बर लेग जाही। कहाँ गे, गाय मन ला खेदे ल गे हे का मन ह? ओमन गाय खेदे ल गे हे। ओ संघरा संघरा म सब टूट टूट गे, अउ जोड़ी जोड़ी रही त। हाँ, छोटे छोटे मन तको टूट गिस होही। सब टूट गे। ये देखो संगवारी हो बोइर ना, वीडियो में बहुत छोटे दिखत होही, लेकिन बहुत बड़े बड़े हेबे। जो छोटे से सेवफल के आकार रथे ना, वैसी हाबे हा। मोर मुठिया रोटी बनत हे ओ डहार। तहन सबो झन खाबो हमन ह मुठिया रोटी। ये दे, तोप देथन एला। त चलो संगवारी हो, है? कते खाली करबो, कढ़ाई करबे, कते करबे? आगी जलत हे तब कर दूँ, तेकर बाद। हाँ, दाल ला खाली कर देथों ना, कहीं कुछ में डाल देथों। देखो, मोर दाल सब्जी बन गे हे, दाल अउ मुनगा के सब्जी। ये दे ना, मस्त दिखत हे। काली एक ठन पीला वाला थैली कहाँ चलते है? कर तो रखे रहे हूँ, करो ही। हाँ, जोर दे ना त। तिली लड्डू भी बनाहूँ कहात रहिस फिर। बनाहूँ ना, एक कने ओकरो घर बर जोर दूँ, बिचारी घर बर। बिचारी माँ नहीं है, सब झन मया करथे गा। हमर घर बर उठो लेबो पीछू। हाँ। लइका मन खाही। अभी बहुत फरे हे टोरबो। हाँ, बहुत फरे। उहाँ गे रहे हूँ नहीं, सगाई में त लेगे रहे हूँ। कहाँ? ऊंचे मोड़ा में लेगे रहे हूँ दीदी घर। हाँ, माँ मन खाइस हे बे सबो झन ह। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। देखो, बच्चा पाल्टी मन ह बाहर में हे। ये दे, गाय खेद के आगे। टकले राम, नितेश राम। कहाँ जाहू? अनीस ला छोड़े ल जाबे का? ए, शर्मिला राम हे। मत ना बोल। शर्माथे बहुत। रख देना त एला। लकड़ी ला। इधर रख रे। झोंक पांडे। आज अउ तिली लड्डू बनात हे माँ ह जोरे बर, ए दे। तिली लड्डू। मोर तिली लड्डू वाला वीडियो ला देखे हो संगवारी हो, कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू, है ना? तिली हावे तो बनात हन, नहीं रहते ते नहीं बनाते ना माँ। खाबो नहीं का? त खाबो। मैं नहीं खाऊँ तिली लड्डू। ये नहीं खा जागृति, खाना चाहिए पर। मतलब खान नहीं भाई। तुही मन खाहू सब झन। हाँ, लाची ल कुचरबे। हाँ, ए दे, मूंगफली भी डालबो। ते मन का करत हे ते? बाहर में हावे, घर में नहीं आन कहात हे मन ह। घर में नहीं आओ का तुमन ह? हैं? फोटो शूट करत हे टकले राम के। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। ये देखो संगवारी हो, अनीस घर जात हे। छोड़े ल जात हे अनीस ला। अउ कब आबे अनीस? है? पर्दा कैसे हो गए? एती शरमाथे, अब्बड़ शर्मिला हे। कछुआ निंगे री स्वादे का गड्ढा खन के। देखो हमर गाड़ी। हाँ। ऐ? कहाँ? ला। चलो, जाबो। धरो, धरो, पैसा, पैसा देत हे। तहूँ जाबे भुरू? नहीं जास। चलो, बैठो। कैसे, कैसे पकड़बे? दोनों पकड़ के बैठबे? बीच में, अबे, ले, बैठ, बैठ, हम दे दे। हाँ। ये देखो संगवारी हो, घर जात हे अनीस ह। हो गया? बीच में रख ले, एक साइड हो सकता है। पाँव परे लगी का अनीस? अरे दादी। वहाँ पे। ले, ले, रहन देते का, लेके चला दे। और बांध देते तो बने होते इसका आसान से। काला। नहीं। ले। घर जात हे अनीस ह। हाँ, बाय। चल दी। चल दिस घर। अच्छा लगत रहिस त मस्त लइका ह। चल, खाना खाबे का माँ? चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। इकर वीडियो ला खत्म करत हों।